सब ही मन को भावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे। यत्सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हाँ, नहीं, नहीं, मत पकड़, सेकंड मत पकड़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी देख सकत हव हमन के अभी शूटिंग चलत हे रायगढ़ म, रोज गार्डन म, जेमेर हर लड़की ले प्रपोज मारथे। हमन ला प्रपोज मारना रही तिहें ले आहा। उहें अभी शूटिंग बोल देख सकत हव कोन के। हाँ, ठीक। One, two, three. ऐसे कर लो। फिर हो गया, फिर हो गया, फिर वहाँ पे आ जाएगा। हाँ। ऐसे करके, ऐसे कर लो। तो संगवारी हो, देख सकत हव हमन के शूटिंग ला, अभी चलत हे, 3 बज चुके हे, आधा नहीं होए अभी। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन फिर से एक बड़े प्रोजेक्ट लेके आ चुके हन। त आप मन मया दुलार देना हे और सीजी स्टार तो हइये हे, अब जानत हव अपन मन बताही, बता जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नीलिमा हूँ और बहुत जल्द मोर बहुत ही प्यारा सॉन्ग आने वाला है, त आप मन बहुत ज़्यादा मया दुलार दिहा और अपन सपोर्ट ला बनाए रखिहा। राजेश चौहान के गाना ला सुने बर झन भुलाहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त ठीक हे संगवारी हो, ठीक कहत हे, चैनल ला सब्सक्राइब, लाइक करना हे जरूर। और हमर रुकधन भैया कैमरामैन, सुपर कैमरामैन ला भी लाइक, कमेंट, शेयर कर दिहा। ठीक हे संगवारी, मिलत हन। तो देख सकत हव आज के हमन के नाश्ता हे, का का हे? ब्रेड हे। ब्रेड हे और का हे? चटनी हे। मजा आ जाही संगवारी, पानी भी आवे अभी। चल ना, छोटे। का नहीं खात हस गा? खात तो है। आज उपास हस का? तो शूटिंग हे त? नहीं, ऐसे कोई बात नहीं है। हाँ यार, तभे त खाना नहीं खात हस दे, नाश्ता ला। मोर डौकी लइका मन के चिंता करत हे। हाँ, हीरोइन खाही हे। तब कहाँ भी ठंडा ठंडा पानी ला पिया। हाँ। चटनी बीच में डाल दो। मैं तो गुस्सा में शांत हुई ना। ए दे, अबे, रुका ना, घूमे आए हे रोज गार्डन में। काका संग आए सही? सुपर डुपर हीरोइन। मैं? काका संग, काका संग आए, जल्दी बता। ओकर संग। कोन हे वो? तो संगवारी हो, देखा हमन के गाना के अभी रिहर्सल चलत हे दे। कलेक्ट्रेट में आए हमन, कलेक्ट्रेट में शूटिंग करे बर। नीलिमा हीरोइन और राजेश चौहान करके अभी डायरेक्शन देथे हो दे।